थेरवाद बुद्ध धर्ममा दानहरूमध्ये दुर्लभ महान कठिन चिवरदान महालक्ष्मी नगरपालिका सिद्धिपुर थसी स्थित श्रद्धेय भिक्षु विमलो महास्थवीर प्रमुख रहनुभएको श्री सिद्धिमङ्गल बुद्ध विहारमा भव्य रूपमा सम्पन्न भएको छ। पाली भाषामा कठिन शब्दको अर्थ दृढता वा मजबुत हुनु हो, जुन भगवान बुद्धले प्रज्ञप्त गरिराख्नु भए अनुसार समयको अवधिमा गर्नुपर्ने भएकोले एकदम बलियो, दृढ र मजबुत छ। कठिन दान दाताहरूको श्रद्धा अनुसार भिक्षु सङ्घलाई कठिन चिवरदान गरिन्छ। यसै सिलसिलामा बिहारका प्रमुख श्रद्धेय भिक्षु विमलो महास्थवीर विनयपूर्वक वर्षावास सम्पन्न गर्नुभएको सुखद अवसरमा बुद्धरत्न शाक्य, शर्मिला शाक्य र सरपरिवारद्वारा कठिन चिवरदान उत्सवको आयोजना गरिएको हो। बिहारको प्राङ्गणबाट कठिन चिवर, स्थानीय था बाजा, बौद्ध झण्डा, बुद्ध प्रतिमा, अष्टपरिष्कार र अस्थि धातु सहित श्रद्धालुहरूको सहभागितामा उत्साहपूर्वक नगरका विभिन्न स्थानहरूको परिक्रमा गरिएको थियो।
आदिवासीका गीत गाइरहेको बाँकी चाहिँ गीतहरू सुनेलाई नपा ठौयागो ठोगो जाजोले उपस्थित गण्यमान्य व्यक्ति पि ठोगो जाजो कठिन महोत्सव पुण्य उत्सव या दानी दाता पि परिवार पि लगायत निमन्त्रित पि सकल श्रद्धावन्त उपासक उपासिका पि ठौयागो ठोगो जाजोले दगबेसी नापा सकिस्तन मैत्रीपूर्ण लसकुस यनाचुनगो जुल आ झिगो जाजो ह्यानान्टो वनी समय यक्कु मरु भन बिहारे उपासक उपासिका पि श्रद्धातया यक्को उपस्थित जुइगो जो ज्या दानिया कार्यक्रम त यक्को समयमा एजो ज्या झि शिल प्रार्थना याना टप्पेन गहे आनी संसद धर्म देशना जुई र धर्म देशना लिपा झिगो कठिन जीवर दान जी अले अष्ट परिष्कार न दान जी खन धम्मकाय फाउन्डेसन पाकेन न खन जीवर दान यागो श्रद्धा होगने प्रायस बिहारे श्रद्धा पोंगा टगु जुल वन दान जी अले पुण्यान वरण ढोंका जी सकले उपासक उपासिका पिनको श्रद्धा कट ठठ पिन्न दान यागो जी अखिल नेपाल भिक्षु महासङ्घका अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थवीर, बागमती प्रदेशका पूर्व मन्त्री तथा सभासद रामकृष्ण चित्रकार, महालक्ष्मी नगरपालिकाका उपमेयर लक्ष्मी महर्जनबाट दीप प्रज्वलन गरी कार्यक्रमको औपचारिक रूपमा सुरुवात भएको थियो। विभिन्न बिहारका श्रद्धेय भिक्षुहरू, श्रद्धेय गुरुमाहरू लगायत श्रद्धालुहरूको बाक्लो सहभागिता रहेको कार्यक्रममा उपस्थित श्रद्धालुहरूलाई श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थवीरबाट पञ्चशील प्रदान भएको थियो। Dutiyampi dhammam saranam gacchami. Dutiyampi sangham saranam gacchami. Tatiyampi buddham saranam gacchami. Tatiyampi dhammam saranam gacchami. Tatiyampi sangham saranam gacchami. I sarana kamana sampurna. Veramani Sikkhapadam Samadhiyami. Adinna Dana Veramani Sikkhapadam Samadhiyami.
เวรมณีสิกขาปดังสมาธิยามิสุราเมรยมัจจปมาทฐานาเวรมณีสิกขาปดังสมาธิยามิสีลังธรรมังสาธุกังสุรกิตังกัตวาอัปปมาเตนะสีลังสัมภาเตตา कार्यक्रममा श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थविरबाट खुद्दक निकाय धम्मपद अट्ठकथामा उल्लेख पाली गाथा वाचन गर्नुहुँदै त्रिरत्नको गुणलाई स्मरण गरी श्रद्धा राखी भिक्षु सङ्घलाई दान दिने भएकोले महान कठिन जीवरदानबाट अथाह पुण्य प्राप्त हुने बताउनुभयो। दक्षिणापा भगवान बुद्ध खुदक निकाय धम्मपद अट्ठकथा उल्लेख दिया तोंगु गाथा थलपोल पिन्ता बना न्यंका उत्सुदागु दासा यथापि पुप्परा सिम्मा कैरा माला गुने बहु तका गे चलाकमा गथुनिन अथवा स्वान द्वे चोंगु स्वान यात लेया लेया स्वामा हना स्वामा यात झज्जदाकी ठेन्टु बल्लाकी ठेन्टु वो स्वामा खनिगु अवस्था सकसिन लो वनिगु कठं चलाकमा गथुनिन स्वान द्वे चोंगु रंगी तंगी स्वांग लेया लेया स्वामा हना स्वामा यात बल्लाकी ठेन्टु हे हम भगवान बुद्ध एवं जातेन मच्चेन कट्टम्बां कुशलम बहु जेति जन्म दुया ठो संसार तोता वने मापिन जुगु कारण याना पुण्य यागु अवस्था न लेया लेया गुगु पुण्य यागु अवस्था छिता यक्को यक्को पुण्य प्राप्त दिगु का संसारिया दुख मुक्त दिया तंगो निर्वाण प्राप्त या फुपिन दिगु का पुण्य साधन यागु अवस्था सम्यक दृष्टि कथम पुण्य साधन यत दासा दिने जन्म जरा व्याधि मरणं अलग दिया तंगो शांतिपद निर्वाण प्राप्त या फूपी या नाप तो पुण्य द्वारा सुगति देवलोके समेतन जीवी जन्म का वने फूपी द्विगु मन तंगो अवस्था न सुखपूर्वकं आनंदपूर्वकं लेले तातां जीवन हना वने फूपी द्विगु दिया तुंतन उकिन जीसं थजागु कठिन जीवर दान बिन्यो भगवान बुद्धया गुण गुंगु प्रकारिया गुण यातन जीसम बल्ला कथी काते मागु यातन अले जक भगवान बुद्ध दैम थजाम व्यक्ति दैगु जीसम सी के फुपिन दिहन खला भगवान बुद्ध या के गुंगु प्रकारिया गुण मध्य अरहं दैगुए भगवान बुद्ध याता ब्रह्मा देव मनुष्य पिसं समेतनम पूजा या योग्य में आदर सत्कार ते योग्य में दिया तुंतना वचेंतो वस्पलं उपदेश ना बिजागो धर्म आदि मध्य अंत्य ठंकनं कल्याण दिगो संसारिया दुख मुक्त दिया वने निंति मरेक मगागो उपदेश दिया बिजा मधुया तंतना कि वस्पल भगवान बुद्ध सत्ता देव मनुष्यानंद का मनुतेजक गुरु मकुकी ब्रह्मा देव मनुष्य तिनिना गुरु दिया बिजा मधुया तंतना वचेंतो वस्पलिया श्रावक संग पिंता आठो भगवान बुद्ध महापरिनिर्वाण दिया विजय ढुंगु कारण याना भगवान बुद्ध या उपदेश थो संसारे थो चक्र वाले लेना चंगु कारण याना थोए अनुसार थुगु अवस्था छी मनु दुया जन्म दुगु कारण याना थजागो महान पुण्य कार्य यह
गु सु अवसर झिता प्राप्त दिया तंगु दो कि वचन तो संग या गुंगु गुण झिसन लुमंके मा कि संग या गुण लुमंके निम्ति साधारण व्यक्ति पिसन जकमकुची भगवान बुद्ध या शिष्य पिसन समेत न गुण लुमंका वस्पल भगवान बुद्ध यात आदर सत्कार तया चोंगु ख छि सकसिन शिवगु ख ख उके नागी त दैम बन्तेन मान सरोवर दैगो छगु सरोवरे बन्तेपि मुनातना बिजागु अवस्था भगवान बुद्ध कठिन चीवर या महत्व या विषय सुनानो सीका तया बिजागु डुला डका किच्छु स्तंग याके न्यना बिजागु अवस्था छम भन्ते नागीत दैम मास्तवीर अरन्त पद प्राप्त दुया नप नप जन्म या ख समेत स्मरण याना बिजय फुम भन्तेन तया बिजागु दु कठिन दानन दत्वान संगे गुण ने वरुत्तम इतो तिंसे महाकप्ये नावी जानामि दुगतिंह नपा वस्पोलं कठिन चीवर दान दियागो पुण्य द्वारा है पुण्य दुगु कारण याना सुईगु कल्पटक कि दुर्गति दैगु गुलेस है वने मनाह दुर्गति जन्म का वने मनंगु कारण याना मुआगु कारण याना सुगति देवलोके मनुष्य लोके तना पारमिता पुवंका गौतम बुद्धया पाले जन्म जरा व्याधि मरणं अलग दिया तंगो शांति पथ निर्वाण समेतम प्राप्त या फुम जुगु ख दैगु पिच्छु संगया न्योने भगवान बुद्ध मनातना बिजागु अवस्था वस्पलं थोख कना बिजागु दिया तुन्तुनम कि कठिन चीवर दान बिगुया आनी संस तथागत पिसन आदुम तथागत दकमकुजी नप नप यापिन तथागत पिसन समेतन यप्पो पुण्य प्राप्त द्विदका उपदेशना बिजना तया बिजागु यातुन्तुना उकी कठिन चीवर दान बिगु गेयना दान बिगु गुबले दान बिगु सुयात दान बि मा दैगु वन उपासक उपासिका पिसन सीका तया विजय मागु दिया तुन्तुना अगेन पुण्य साधन येगु अवस्था गुगु कठं पुण्य साधन ये मा गजागु पुण्य साधन ये मा दैगु शिलरासा तिने याक्नं संसार या दुख मुक्त दिया बने फुटिन दिगु दिया तुन्तुना कठिन चीवर दान बिगु समय दुगु दिया तुन्तुना गुगु थासे पंते तीन वर्षाबा तना विजय तुंका पवारना दैगु शिरे तुंका अथवा असार पुनि खुनु निशंकया थोए सकी माना पुनि तकया दुने अथवा 3 महीना वर्षाबा तना विजय तुंका वर्षाबा पुवने तुंका पवारना शिरे तुंका तो कठिन चीवर दान दिगु समय दिया तुन्तुन थु कथन 29 दिन या दुने हे जक कठिन चीवर दान बीमा गुदया तुन्तुना वचन तो समय या त सुनन ये थो नियम या त ब्रह्मा देवता पिसव चक्रवर्ती जुजु पिसयन भगवान बुद्ध गुगु प्रज्ञप्तिना बिजागु नियम थौ फुर्सत मनु कनेजक या डका उया त विधि या तो पोषपन या मजुगु दिया तंत्र यदि पोषपन या तो रासा कठिन चीवर दान बिउगु दिगु मखया तंत्रना कठिन चीवर थोए 29 दिन या दुने दचिया छको जक है दान बीमागु दिया तंत्रना गुगु थासे भिथुपि वर्षाबा तना पुवंका बिजापिङ दुगु थासे कम 2 नंबर अले कठिन चीवर दान बिगु अवस्था छु दान बिगुले डकाची संग प्रश्न यातो रासा चीवर दैगु संगाति दुईमा उत्तरा संग दैगु भन्ते पिनि पुना बिजयगु वस्त्र दुईमा वथेन तुङ अन्तरवासक डका तो सोपु मध्ये छपु वर्षाबा शिरे तुङका
दान बिगु यात कठिन चीवर दान बिगु रका बौद्ध ग्रन्थे उल्लेख दिया तंगुदु संगाति दैगु भित्सुपिङ भन्तेपिङ गन प्या विजयको अवस्था उकियात ल्यानन्जु फ्यानन्जु लक्षना ठेपिनन्जु तर भगवान बुद्ध उकियात नुइगु अनुमति बिया बिमजा नुल रासा अथवा अघि द्योने वना फेतु त रासा आपत्तिलाई दकान उपदेशना बिजागु दुगु दिया तुन्तुन अघि जेपिन वथेन्तु गणं जेपि वनेगु अवस्था पाहुनाया रूपे गेस्ट्या रूपे वनेगु अवस्था सत्तिता तया बिलरासा आसन बलागु दुलरासा जेपि अघि द्योने वना फेमटु सें गेट खेपीमा दैगुन वनौ सिकाते मागु दिया तुन्तुन अघि जे तुति फोर दिगु अवस्था सत्तितागे द्योने नुया फेपीगु अवस्था अघि धुलङ्किना झिगु वस्त्र न धुत कियोगु दियातुन्तुन अघि झिपिम फेपी स्टेके मागुनम दियातुन्तुनम वथेन्तु कठिन चीवर दैगु सुयात दान बिगुले तलडासा कठिन चीवर दैगु पिच्छु संग यात है दान बिमागु दियातुन्तुन थन विमल बन्ते वर्षाबा चना बिजागु दु विमल बन्ते तस्ने बाहंकना बिजा सोम यको सोशुम बिरेसे बिजना बना बिजाम वस्पल यात दान बिगु दका मति तल रासा मति तया ए दान बिल रासा कठिन चीवर दान बिगु जिमकु साधारण वस्त्र दक अथवा परिष्कार दक दान बिगु जि वनो सी काटे मागु दिया तन्तुना कि कठिन चीवर दान बी दैगुए भिक्षु संग यात है दान बी मागु दिया तन्तुना कठिन चीवर दान बी थुंका भिक्षु संग यात दान बी थुंका अले वो चीवर हन वो बिहारे वर्षाबा चना बिजाम भन्ते समसित जक या भिक्षु संग हन दान बी मागु दिया तन्तु डोरो दान होला भिक्षुसँग या त दान बी ढुङ्गा भिक्षुसँग पनि अस्त परिष्कार नपनवा इना कईगु चलन दोला गुता तया इना कईगु चलन दो तर अजागु इना कयगु जादी मुखुगु दिया तन्त या मजुगु दिया तन्त न अगेन भिक्षुसँग न थुगु थासे वर्षाबा चना बिजाम भन्ते पि यको दत दासा वया त लेया भिक्षुसँग हनन दान बिगु दिया तन्त न वथेन्तु व दान बी त संगन थो छन्द ना दका जे साधारण वस छजु बी थेन्तु ए बी मजु यको भन्ते पिन दिया तन्त ने होला क्या चीवर छपु जक दिया तन रासा उकिया त बाल्नाको चीवर जलके छुदेय फुकसान लो बनेका भन्ते पिन भिसे पिन न लो बनेका बाल्नाको चीवर पुने न्यामसान मंदैन मंदैगु दिया तन छासा तृष्णा डुगु कारण याना वो चीवर लो वनिगु कारण याना उकि थोन नेम दु के गुम चीवर पाठ दिया तम गुखा गुम पाठको चीवर पुना जीर्ण जी दुंगु पुना तम मधुल रासा बिजा मधुल रासा हम चीवर जी चीवर पाठ दिया तंगु दु जिता हम चीवर संगम बिया बिजाउ डका तया केगु अधिकार न दुगु दिया तंतनवा तया केगु अधिकार अनंत कठिन चीवर या अधिकार प्राप्त मधुई पिनन दुगा वर्षाबास चोला अधिष्ठान याना वर्षाबास चोने दका वर्षाबास शंकल रासा न वनन दाबिया मजु वथेन्तु द्वितीय वर्षाबास चोना बिजापिन दाइका प्रथम वर्षाबास चोना बिजा मुफ्त रासा द्वितीय वर्षाबास चोना बिजापिन भिछु पिसन तो जितमा ता मजु वथेन्तु वर्षाबास चोना विजय टुंका यदि वर्षाबास पुमवन दासा अजापिसन तो दाबिया मजुगु दिया तंत्र विभिन्न प्रकार या थो नियम दैगु क्वाटुगु दिया तंत्र भगवान बुद्धं गुगु नियम देका बिजागु ख थो विश्व थो चक्रवाले नेठन लागु दिहन जेथा नेपाली संविधान गणको लागु दियो नेपालीको लागु दि तर भगवान बुद्ध या उपदेश भगवान बुद्धन देका बिजागु नियम विश्व गण पिथुपिङ तना बिजागु का अन न संपूर्ण देशे थासे न लागु दिगु दिया तन्तना
उकिन चीसंग कठिन चीवर दान बिगु सु अवसर छिता प्राप्त दुगु है माम भगवान बुद्ध चीसंग नाप्लागु सु अवसर मरुसान तबिन बुद्ध शासन दुगु अवस्था छि मनुदुया जन्म जी दुगु कारण याना मनुदुया जन्म दुया तनागु कारण याना जक चीसन थजागु कठिन चीवर दान बिगु सु अवसर छलपल छिकपिन्त प्राप्त दुया तंगु दुया तंतना यदि बुद्ध शासन दुशान्त बिन यदि भिक्षु संग पिङ मन्ट भिक्षु संग खाय मफटा अथवा न्याम भिक्षु पि मरेक मगागु दुया तंतना न्याम बन्देपि मन्ट दासा न उग अवस्था न कठिन चीवर दान बिगु बिया पुण्य साधन या फुपिन्जीगु मखया तंतना गिन्थरे चीसा कठिन चीवर दान दैगुए तो वर्षावास पुवंका पवारना शिरेनुंका 29 दिन या दुने दान बिलडासा तिनी कठिन चीवर दिगु दिया तंतना वछेन्तु कठिन चीवर पितु संग पिनी दान कया उखनु है विधि पूर्वकं नियम पूर्वकं गने तुंका संग कर्म या तुंका हम भन्तियाट बिया विजय गुजिया तंतना अले वो बी तुंका उचियागु आनी संसन न्यागु प्रकारया आनी संसद गुजिया तंतना भित्र पिन्तन आनी संसद आ छौथन छु आनी संसले रासा कठिन चीवर लाबी दुई तुम भन्ते न बिहारे अझै पिने वनावे पिने सुक प्याउना वे थगे गनन थरा गामे वनावे रका न्यना मवसान जु अजागु आनी संसनन दुगु या तंतनगा नापा नापा दुसा कठिन चीवर लाबी मधुगु जुसा न्यना है वने मा थकाली म अथवा सुन्थ पासा पिङके न्यना वने मागु या तंतना उके ए न्यना मोने रिया निन्ति न्यना वने माके निन्ति कठिन चीवर लाबी जुलडासा वो न्यना वने मागु या तंतना थजागु महत्वपूर्ण गु कठिन चीवर दान बिगु सु अवसर छलपल पिन्त प्राप्त दुया तंगो अझै कठिन चीवर छपुदक दिगु कारण याना भिक्षु संग पिने टुक्रा टुक्रा भाग याना इनाका मजुगुन दुया तंतना अझै थकिया विषय यको कारण नियम दुगु दुया तंतना अझै तिंस वर्गीय भिक्षु पिनेगु कारण याना तो चीवर वर्षाबा शिरे ढुंका चीवर दान बिगु नियम प्रज्ञप्ति स्वयं भगवान बुद्ध है मनातना बिजागु अवस्था उपदेशना बिजागु डुगु दया तंतना वठेन्तु है तो जीवर पुना अरंत तोदा दकरंडाई गुगु जन्म जरा व्याधि मरण अलग दया वनेता मरेक मगागु थजागु जीवर पुना दासा नेम यको पालन या फुपिन दिगु दया तंतना अझै वर्षा बास्व कठिन जीवर या यको सम्बन्ध डुगु दया तंतना छ दासा कठिन दाता पिसन वर्षाबा तना बिजापिन पिछुपिन्त चतु प्रते पुवंका पुण्य साधन यागु सु अवसरनम प्राप्त दिगु दिया तंतुना कि पंतेपि न्याब्लेम बिहारे न मरिया तने फु पंते जिमथा बिहारे हमदा जिमथा थासे वर्षाबा चों बिजाओ तका निमंत्रणा याना चतु प्रते द्वारा सेवा याना सत धर्म या उपदेश याना जन्म जरा व्याधि मरण अलग दिया तंगो शांति पथ निर्वाण छंकनम प्राप्त या त मरेक मगागु थजागु पुण्य कार्य दिया तंतना गेंगुलिंगुले भगवान बुद्ध याते वर्षा बाद तना बिजाउ रका छम तनम तन सम्पत्ति दुम महाजन भगवान बुद्ध यात निमन्त्रणा याना निमन्त्रणा जग याना बिजात तर छया अलमल दुगु कारण याना छकय नापमला मोहंगुदु नापमला चाहिँ भगवान बुद्ध सलयात नकीगु पति चप्पा थजागु अजागु पपिया 3 महिना भगवान बुद्ध प्रमुख भिक्षु संग पिने जीवन बितिया मागु दिया तन्त्र वर्षाबा शिरे ढुंगा ले भगवान बुद्ध थत निमन्त्रणा याम ब्राह्मण था छे वना बेराका वंगु अवस्था थी ससंग वन की कति भगवान बुद्ध यात निमंत्रणा जक याना सुये दानम बी मखन धर्म उपदेश न नेने मखन दैगो नुगो मचिंका जीवन हने मागु दिया तंत्र अजि मामो भगवान बुद्ध चिसन नापला मखन शांत बिन थरे कठिन चीवर दान बिगो वठेन्तु भिक्षु संग यात दान बिगु मागु कठिन चीवर वचन द्वारा न दान बि मागु दिया तंत्र
अले उकि लिपा महानको पुण्य प्राप्त दिगु दोस्रो नम्बर या पुण्य साधन याना पुण्य प्राप्त दिगु अस्त परिष्कार दान बिगु का अस्त परिष्कार वचन द्वारा न दान मबिउसान जु न्याब्ले न न्याठे न दान बिउसान जुगु या तुन उकि वथेन तो अले 500 कुल चीवर दैगु पिछु पिनेगु भन्ते पिनेगु न्योने जको ठक्क तया बिल रासा नम पिछु पिसं 500 कुल चीवर यात अनिचा वट संखारा जका बोना लाते मबिसान तबिन वो बोना कैजुगु या तुना किन थजागु चीवर पुनेगु नियम भगवान बुद्ध या पाले तस्के चीवर अभाव जुगु कारण याना छोट करी भन्ते पिनी चीवर प्राप्त या निन्ति चीवर सुई या निन्ति तस्कन है उले कापया अभाव जोगु कारण याना अथपु साधारण कथन छोट करे घटना थगु छलफल पिन्ता कनेगु या भगवान बुद्ध मनातना बिजागु अवस्था श्रावस्ती छम ब्राह्मण या जनी थजागु कापत तब ब्यागु हिया मैदाने पानातगु दुयातुन व पानाते धुंगु अवस्था थगु छेपाखे सोया जनाफाते निभा वैगु कथं तोनातंगु खत अचानकम फे वया व काप गुटमुटे दुया छथा लसी थे कौदाले लावंगु दुया तुन अले छमा अरंत दुया बिजाम भन्तेया मति बोले कि तो काप थे वना तंगु दु काप खंगु अवस्था तो चिवर सीता जु दका वो काप जना सरासर बिहारे बिजागु दुया तुन अले पलख लिपा वो ब्राह्मण ठक्क सोगु अवस्था थ काप पना तगु गुगु काप मखंगु कारण याना उके थके मर्ग सोगु अवस्था छम भिछु वना चंगु बिजना चंगु खंगु अवस्था वना व काप जुगु काप का दाबिया वंगु दया तुन ले बिहारे थेनि चंगु कारण याना वो कचमच अजागु जुगु काप धागु कारण ए जिंग लोबं कया या मको जि 500 कुल तीबर दगा सिया निन्ति तो काप वान छोया टगु का कया यागु का धागु तया बिजागु कारण वो ब्राह्मण माने मधु हम अयुम संथे के जो ला छु तो मुटु सबको बिने अने तने गरम पिथे बिना मैल रासा न्यागुन टाइपुने ल विपाक बने जी तैगु नवन मसो ओके भगवान बुद्ध वसो नियंगु अवस्था नेना बिजागु अवस्था सुस्स वगु रगा आनंद भन्ते याके नियंगु अवस्था थजागु घटना जुगु रगा आनंद भन्ते तया बिजाय तुंका ले भगवान बुद्ध अन बिजाना वस्पल अरंत पद प्राप्त जितुम पिछुख अरंत प्राप्त ना बिजाय तुमख उजे व लोभं कया हगु मखु 500 कुल चीवर बा काप कया चीवर सुया नितिन कया हगु खडका भगवान बुद्धम बालाको बुझेना बिगुदिया तन्तुन किंचिसं त्वय संसारिया दुखम मुक्त जीत एक धम्मं पदहथा पिखवेहम अहं वो होगो अनागामिताय यदि छिमिसं लोभ यात छगु तोतल रासा अनागामी फल प्राप्त या निति भगवान बुद्धं जिम्मा कैद का तया बिजागु दुगुण दुयातन्तुन कि जीगु शत्रु लोभ द्वेष मोह दुयातन्तुन कि जीसन लोभ यात मरेका द्वेष यात मरेका मोह यात मरेके निन्तिन थे लोभ यात मरेके त ठके दुगु मे पिन्त बिया पुण्य साधन यात रासा झिगु के दुगु लोभ कम दिया बनिगु दिया तन्तन अले जक संसार या दुख मुक्त दिया तंगु निर्वाण प्राप्त या खुपिन दिगु दिया तन्तन लेकिन थौ श्रद्धा पूर्वक थे कठिन दाता प्रमुख छलपल छिकपिन थन सकले उपस्थित दिया वचन द्वारा न कठिन चीवर दान बिया पुण्य साधन या निन्तिन छलपल छिकपिन सकले थन उपस्थित दिया बिजागु दिया तन्तन अगे कठिन चीवर दान बिया या पुण्य धन संपत्ति चिता प्राप्त दिगु दुलरासा झिके दुगु धन संपत्ति जुजु लमी फु इत्यादि पिसन हरण या मफैगु दिया तन्तन दुगु धन संपत्ति स्थिर दिगु दिया तन्तन वचेन्तु भय विघ्न बाधा अन्तराय हटे दिया जन्म जरा व्याधि मरणं अलग दिया हुने या निन्ति मरेक मगाउ ठो पुण्य कार्य दिया तन्तन ठय पुण्य द्वारा
कुशल कार्यद्वारा कठिन दाता प्रमुख अष्ट परिष्कार दान बिहा विद्यापी प्रमुख तन उपस्थित बिहा विद्यापी सम्पूर्ण उपासक उपासिका बिन्तन भगवान बुद्धं सेना बिजागु अनुसारन जग पुण्य साधन यागु याददासा संसार या दुखं यक नहे तरे दिया तंगु निर्वाण प्राप्त या फूपिन दिगु दिया तुना लेकिन सकसित थोय पुण्य द्वारा निरोगी सुस्वास्थ्यकर मंगल दीर्घायु या नाप संसार या दुखं मुक्त दिया तंगु परम शांतगु निर्वाण ठेंकन जी सकसिननम प्राप्त या फूपिन दिमा दका मति तया बिजागु जित धर्म उपसे बिया निन्तिन आयुष्मान विमल यातन निमंत्रण येना बिजागु कारण येना यको साधुकार बिया निरोगी मंगल कामना येना यकने दुख मुक्त दिया चंगो निर्वाण समेतम प्राप्त येना बिजाय फुम द्विमा दका मतितया थोया धर्म उपदेश थने कोचाका छे सकसितं साधुवाद देथया तुमना कार्यक्रममा श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थवीरलाई श्रद्धापूर्वक कठिन दाताबाट धर्मदान भएको थियो। कार्यक्रममा श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थवीरबाट पाली भाषामा कठिन जीवरदान गाथा वाचन भएको थियो भने कठिन दाताहरूबाट सो गाथाको अनुसरण गरी भिक्षु सङ्घलाई कठिन जीवरदान भएको थियो। कठिन चीवरा भिक्षु संघस देम कठिन अत्थरितु द्वितीयम्पि इमा कठिन चीवरा भिक्षु संघस देम कठिन अत्थरितु तृतीयम्पि इमा कठिन चीवरा भिक्षु संघस देम कठिन अत्थरितु इदं मे पुण्यं आसवक्खया वहं होतु इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु साधु साधु साधु। यस्तै कार्यक्रममा श्रद्धेय भिक्षु विमलो महास्थवीरको सदिच्छामा फर्पिङमा निर्माणाधीन भवन ध्यान केन्द्रका लागि कठिन जीवर दाताद्वारा बुद्धमूर्ति दान गरिएको थियो। कार्यक्रममा अखिल नेपाल भिक्षु महासङ्घका अध्यक्ष श्रद्धेय भिक्षु धम्मशोभन महास्थवीरबाट अष्टपरिष्कार दान गाथाको वाचनको अनुसरण गरी दाताहरूबाट अष्टपरिष्कार दान गरिएको थियो। इमा अठ परिखारा भिक्षु संघस देम द्वितीयम्पि इमा अठ परिखारा भिक्षु संघस देम तृतीयम्पि इमा अठ परिखारा भिक्षु संघस देम
इदं मे पुण्यम् आसवक्खया वहं होतु इदं मे पुण्यम् निब्बानस्स पच्चयो होतु इदं मे पुण्यम् सब्बे सत्ता सुखिता भवन्तु साधु साधु साधु। कार्यक्रममा थाइल्यान्डको धम्मकाय फाउन्डेसनद्वारा पनि भिक्षु सङ्घलाई कठिन चिवर दान गरिएको थियो। कार्यक्रममा बिहारको तर्फबाट कठिन दातालाई प्रदान गरिएको मैत्री चिनो सधैँ भिक्षु धम्मसभन महास्थवीरबाट प्रदान गरिएको थियो। कार्यक्रममा बिहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु विमलो महास्थवीरबाट दान, शील र भावना आदि कुशल पुण्यको अनुभावले सबै सत्व प्राणी उपर निरोगी दीर्घायु कामना साथै कुशल पुण्य सञ्चय वृद्धि गरी दुःखबाट मुक्त होस् भन्ने उद्देश्यका साथ सर्वसत्व प्राणी पुण्य हेतु पुण्यानुमोदन गरिएको थियो। Idano nyatina gotu sukita
सुखिता भवन्तु ज्ञातयो एतावता सम्मेहि सम्पदं पुण्यसम्पदं सर्वे देवा अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया एतावता सम्मेहि सम्पदं पुण्यसम्पदं सर्वे सत्ता अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया एतावता सम्मेहि सम्पदं पुण्यसम्पदं सर्वे भूता अनुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया साधु साधु साधु। कार्यक्रममा श्रद्धेय भिक्षु विमलो महास्थवीरको धर्म उपदेश श्रवण गरी धर्मचित्त उत्पत्ति भई कठिन जीवरदान गर्ने प्रेरणा प्राप्त भएको बताउनु हुँदै भिक्षु सङ्घलाई लक्षित गरी महान कठिन जीवरदान गर्न पाएकोमा खुसी भएको दाता परिवारको भनाइरहेको छ। पहिलेदेखि बच्चादेखि बिहारमा गइरहेको बानी होइन, साकेसिंह बिहारमा। अनि त्यहाँ अनुवनाचो सानिसिंह जिबे मचबले वनाचो नामला अले अनुवनाचो भिचे तरी जिका ब्याजुब्लेच ग्याप जुल ले हानो आ ठोपच एज टाइमे ले हानो ब्यारे उन्यो जुल ले लकडाउन निसे बिमलो भन्टे यो उपदेश न्याना ठो कठिन या झिमदन मने इच्छा वया ठाउँ प्राप्त जुलो कठिन जीवरदान या त्यसको न्याय पसना त्यसको खुसी ज्या चाहन्छु। एकदमै मनैदेखि हर्षित भइरहेछ है, एकदम खुसी लागिरहेछ। बुद्ध धर्मको बारेमा त पहिला पनि हामी बिहारमा गइराखेको होइन, तर डिटेलमा चाहिँ बुद्ध धर्मको बारेमा मैले बिमलो भन्टेको उपदेश सुनेर, लकडाउनदेखि बिमलो भन्टेको उपदेश सुनेर एकदम प्रभावित भएर म यो ध्यान बस्ने गर्दै भन्टेले कठिनको बारेमा पनि राम्रोसँग उपदेश गर्नुभएको थियो। त्यो उपदेश सुन्दा हामीलाई पनि एकचोटि कठिन दान, जीवनमा एकचोटि कठिन दान गरौँ न भन्ने मनैदेखि हाम्रो इच्छा जागेर आयो। अनि भन्टेलाई 4-5 वर्ष अगाडिदेखि नै प्रार्थना गर्दा बल्ल आजको संयोग जुर्न आयो। अब भगवान् बुद्धको बारेमा, भगवान् बुद्धको शिक्षाको बारेमा मैले बुझ्ने, मैले सिक्ने अवसर पाएँ। यसको लागि बिमलो भन्टेलाई पनि धेरै धेरै साधुवाद व्यक्त गर्न चाहन्छु। प्रेरणा पाएको त अब भन्टेहरूसँगै अब बच्चादेखि नै, पहिलादेखि नै भन्टेहरूकै सङ्गतबाट नै प्रेरणा पाएको हो। पहिला योभन्दा नि अब मलाई यो प्रेरणा पाएको त मेरो माबाट नै प्रेरणा पाएको हो। माको ठुलो इच्छा थियो, अब माले त पुरा गर्न सक्नु भएन। अब त्यसको त्यही अनुसारले अब हाम्रो भनौँ न आन्टीले सबिनाले पहिलादेखि यहाँ लेखाइराख्नु भएकोले चाहिँ अब एउटा ठाउँ खाली भएको छ, ल तपाईँ पनि गर्नु न भनेको बेलामा ठ्याक्कै त्यतिखेर चाहिँ एकदम खुसी लागेर चाहिँ ऊबाटै पनि प्रेरणा पाएको भनौँ न। अब पहिलादेखि माले चाहिँ भनिराख्नु भएको थियो एकचोटि जन्ममा कठिन चाहिँ गर्नुपर्छ भनेर। तर अहिलेको लागि चाहिँ म यो श्रेय चाहिँ आन्टी र सबिनालाई दिन चाहन्छु। यो चाहिँ यस्तो गर्न पाउनु त अब यो ठुलो भाग्यको कुरा जस्तो पनि लाग्छ मलाई। अब कहिले जन्मदेखिको कुरा पनि आउँदो रहेछ, त्यही अनुसारले गर्न पाउनु ठुलो गौरव लागिरहेछ मलाई चाहिँ एकदमै हर्षित लागिरहेको छ। अब धेरै पछि अब यो कठिन गर्ने इच्छा आज पुरा भएको छ हाम्रो। अब हामी मम्मी ड्याडी दिदीबहिनीहरू सबै मिलेर आज यो आफ्नो सपना जस्तै भइसकेको थियो हाम्रो यो कठिन दान एउटा आज बल्ल साकार भयो, सबैको साथ सहयोग र आस्थाले गरेर। होइन अब हामी बच्चा बेलादेखि नै मम्मीहरूसँग बिहारमा गइरहेको भएर चाहिँ नि कठिनको आनिसंस कति छ, हामीले के गर्नुपर्छ भन्ने हामीलाई त अब पहिलादेखि थाहा थियो होइन। अब त्यसो भए पनि अब हामीले पुरा गर्न अब सक्छ कि सक्दैन, अब कसरी गर्ने के गर्ने त्यसो थाहा नभइरहेको थियो। अब बिमलो भन्टेको उपदेश सुनेर प्रेरणा पनि त्यहाँबाट सुरु भयो। अब हामीले पनि सक्यो भने गरौँ भन्ने सबैको अब दाइ दिदी मम्मी ड्याडी सबैको साथ सहयोगले चाहिँ नि अब आज कठिन सम्भव भयो। आज कठिनमा पाल्नुहुने सम्पूर्ण उपासक उपासिकाहरू भन्ते गुरुमाहरूलाई धेरै धेरै साधुवाद। सबैले मनमा श्रद्धा उत्पन्न गरी सबैले आफ्नो
क्षमता अनुसार दान पुण्य गरौँ अनि सकेसम्म आफैले सबै कठिन उत्सव मनाउन सकौँ। कार्यक्रमको अन्त्यमा श्रद्धालुहरूबाट उपस्थित श्रद्धेय भिक्षुहरू र श्रद्धेय गुरुमाहरूलाई दान प्रदान भएको थियो। दान प्रदान पश्चात उपस्थित श्रद्धेय भिक्षुहरू र श्रद्धेय गुरुमाहरूलाई भोजन दान गरिएको थियो। तीन महिनाको वर्षावास सकेपछि श्रद्धेय भिक्षुहरू उपोषद गृह वा खोलाको एक ठाउँमा भेला भएर वर्षावास बसेको 3 महिनाभरिमा केही गल्ती भएमा सङ्घ समक्ष प्रार्थना गर्ने गरिन्छ। भूल भए चाहिने सुधार गरौँला भनी आफ्नो दोष सुधार गर्नको लागि आह्वान गर्नेलाई पवारना भनिन्छ। पवारना गर्दा पाली वाक्य वाचन गरिन्छ। पवारना भगवान बुद्धले
आफूमा क्षमा याचना गर्नको लागि बनाउनु भएको नियम हो। सोही बमोजिम भिक्षुहरूद्वारा पाली वाक्य पढी पवारना गरिएको थियो। पछिल्लो समय यसरी भिक्षुहरूले खोलामा गएर पवारना गर्ने प्रचलन कम भइसकेको छ। तर सधैँ भिक्षु विमलो महास्थवीर प्रमुख रहनु भएको श्री सिद्धिमङ्गल बिहारमा भने यो प्रचलनले निरन्तरता पाइरहेको छ। यस कठिन चिवर दान उत्सवले त्रिरत्नप्रति श्रद्धा बढाउँदै सकल सत्व प्राणीहरूको निरोगी जीवन, दीर्घायु र दुःखमुक्तिको कामना गर्ने अवसर प्रदान गरेको छ। महालक्ष्मी नगरपालिका स्थित श्री सिद्धिमङ्गल बुद्ध बिहारमा सम्पन्न कार्यक्रमले थेरवाद बौद्ध परम्पराको धार्मिक, सांस्कृतिक र सामाजिक महत्त्वलाई अझ गहिरो बनाउँदै भविष्यमा पनि निरन्तरता पाउने विश्वास रहेको छ।